क्या बात है, बारे भाई वाह। ए भैया ये बात वो समय का बा, माता पार्वती शंकर भगवान से जब शादी करके कैलाश पर्वत पर गई वाली, तब पार्वती मैया देखली कि भांगे भांग का सब चीज बा, कपारे हाथ धक के बतिया कहतरी कि बा जवन वादा भइल है वादा में कमी बा। ये बतिया के कहतरी कैसे, अरे भंगिया पिसत के कहे गौरा जी, भंगिया पिसत के कहे गौरा जी, हमके मिलले बलमु बौरा जी। हमके मिलले बलमु बौरा जी, हमके मिलले बलमु बौरा जी, हमके मिलले बलमु बौरा जी। रे भंगिया पिसत के कहे गौरा जी, हमके मिलले बलमु बौरा जी। दुख तो ये बात के बा कि जब लगवा हम आपके पजरा जब जानी और जन काला नगवा बा जब फुफकारेला ताधवा हमार जीवा संपत संपत करेला, डर के मागे पजरा ना जानी, और जब पजरा ना जानी तो आप समझता नहीं, एगो पति और पत्नी के दर्द भोले बात कहना, अरे कौनो बात ना, ये हमार सब साथी हलो। पार्वती मैया कहली का, सोहे गारवा में सरफ कमलवा, लीलारा पे चंद्रमा चमकेला। जाटवा पे हाय, अरे जाटवा पे बहे गंगा धारा जी, हमके मिलले बलमु बौरा जी। दूसरी बात में कहली मैया अपने दर्द के कहतरी, सोहे गारवा में सरफ कमलवा, सोहे गारवा में सरफ कमलवा, कानवा में बिछुअन के बलवा।
बहे जटवा से गंगा जी के धार जी हमके मिलले बलम बौरा जी। हमके मिलले बलम बौरा जी हमके मिलले बलम बौरा जी। एक बात और करी एक बात और कहली मैया का सोहे लीला पे चंद्रमा चमकेला सोहे लीला पे चंद्रमा चमकेला और तीसरा के नैना चमकेला। एगो बतिया देख के और डर लागल का। अरे लीला पे चंदन लगावे वाला जगह पे तीसरा नयन हमके लौकेला लागेला आदमी के बेचना ऐसे और डर लागेला कहे के बा का। अरे लीला पे तीसरा नयन जी हमके मिलले बलम बौरा जी। लेकिन वे भोले बाबा हवा जब सावन के महीना आवेला लोग दर्शन करेला कंवरिया बाबा धाम जाला कान्हे पर कांवर लेके ओके दुनिया पूजेला। लेकिन पार्वती मैया काहे अतर करतली उनके पजरा जात में डर लगता लोग दर्शन करे के कहेला वैसे ही भक्त भोले बाबा के दर्शन करे के कहता कैसे। भक्त कहेला बाबा से हमनी कैसन गवार भक्त भोले बाबा से कहता अमित उठ नित करे दर्शनवा अमित उठ नित करेला दर्शनवा अमित उठ नित करे दर्शनवा कबीरा जमान में रमनवा। हमके मिलले बलम बौरा जी हमके मिलले बलम बौरा जी हमके मिलले बलम बौरा जी।
भांगिया पिसत के काहे गौरा जी हम